संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज नवा रायपुर में टिकटॉक के मीटअप रहिस हे। बघवा ग्रुप मन ह एला आज टिकटॉक मीटअप कराए रहिस हे। तो संगवारी हो, हमर साथ में हे पूरा बघवा ग्रुप के टीम ह, जैसे कि देख सकत हो। तो इखर मन ले गोठ बात करथन आज के टिकटॉक मीटअप के बारे में और का कुछ कहत हे ये टिकटॉक के बारे में। सबला जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। मैं राजू सोनवानी, आपके बघवा ग्रुप नया रायपुर से। आज दिनांक 8/3/2020 के दिन रविवार हमर यहाँ मीटअप रहिस हे, टिकटॉक मीटअप, होली मिलन समारोह, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस, तीनों कार्यक्रम रहिस हे। बहुत अच्छा तरीका होइस हे, है ना। छत्तीसगढ़ के पूरा अंचल से, बड़ दूर दूर से लोगन मन आए रहिस हे, भाई, दीदी, बहिनी, महतारी सब आए रहिस हे। सबके तहे दिल से धन्यवाद हे जो हमर मीटअप ला आप सफल बना हव, हमर बघवा ग्रुप ला इतना ऊंचा उठा हव, है ना। जय जय सतनाम, जय जय सतनाम। जय छत्तीसगढ़। अच्छा सर, ये जो ग्रुप आप मन बनाए हो, कब बनाए हो ग्रुप ला? 6 महीना पहले। 6 महीना पहले। 6 महीने पहले। जब देखे ना कि सब जगह टिकटॉक चलात हे, ये ग्रुप बनात हे, वो ग्रुप बनात हे, मतलब मंच मिलत हे, तब मैं बोले कि अब हमन भी एक ग्रुप बनाबो। बिल्कुल। युवा ग्रुप बनाबो, बघवा ग्रुप। बिल्कुल। जेमा मोर बघवा ग्रुप में ऑल छत्तीसगढ़, ऑल छत्तीसगढ़ और ऑल समाज के सभी वर्ग के आदमी हे। ये नहीं कि बघवा ग्रुप हे कि सतनामी मन बर, ऐसे नहीं है, ऐसे नहीं है। मोर ग्रुप में, बघवा ग्रुप में हर वर्ग के आदमी हे, ऑल छत्तीसगढ़ से। ये नहीं कि नया रायपुर में कराए तो नया रायपुर के चार आदमी, नहीं। बिल्कुल। ऑल छत्तीसगढ़। जो जुड़ना चाहे आपके जो जुड़ना चाहे, मोर साथ में जो खड़े हे ना सब ना, दीदी कवर्धा से खुद हे, कवर्धा से, भाई मन कोई बिलासपुर से, मुंगेली जिला का बतात हे, सिमगा से हे, भाटापारा से हे, कोई नागपुर से आए भाई मन, हाँ, हमर बघवा ग्रुप हे ओमन ना, बघवा ग्रुप में हैदराबाद से आए एक भाई हमर हैदराबाद से, कौन हो आप भाई? पीछे सरदार जी। भाई हाँ, हाँ। सुरेंद्र टंडन भाई नागपुर से आए हे, बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ। जय सतनाम भैया। जय सतनाम। तो आप मन का कहना चाहो आज के मीटअप के बारे में? सर, बहुत अच्छा मीटअप लगा। मैं खास हैदराबाद से हमारे इस भाई लोगों के मीटअप के इसलिए आया हूँ कि कोई नेगेटिव थिंकिंग डालते हैं तो मेरे छत्तीसगढ़ के वीडियो कोई दूसरा देखते हैं तो वहाँ पर अनफॉलो होता है, थोड़ा सा माइंड में नेगेटिव थिंकिंग आता है, तो वहाँ पर प्रॉब्लम क्रिएट होता है। मैं जैसे छत्तीसगढ़ से हूँ तो बोलता हूँ छत्तीसगढ़ से हूँ भाई, अरे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़ नहीं सबसे बढ़िया से नाम से जानते हैं। इसीलिए मैं अच्छे वीडियो बनाओ और मस्त एकदम हंसी मजाक वाले वीडियो बनाओ। और बघवा ग्रुप ऐसा ग्रुप है, दिल छा गया, तबाही। अच्छा, आज का आपका अनुभव, और जैसे आप हैदराबाद में रहते हैं बोल रहे हैं, यस। तो वापस से फिर से छत्तीसगढ़ में आने से आप इस मिट्टी का एहसास कैसे हुआ? ऐसा लगता है सुकून, ऐसा हवा लगता है कि अपना मातृभूमि में एकदम बहुत बहुत अपना सुकून होता है। पहले अपने भाई लोगों को ढूंढा, पहले आया तो, और पंकज भाई, राजू भाई, अपना उमा सिस्टर है, उमा टंडन को, और मेरी सिस्टर वो बगल में है। Thank you भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। हमर टीम बघवा ग्रुप की तरफ से आप सबो छत्तीसगढ़ के मीटअप में टिकटॉक यूजर मन ला सादर धन्यवाद हे कि आप मन हमर मीटअप में आओ, हमर मीटअप ला सफल बना हो। बहुत खुशी के बात हे कि यहाँ बहुत पब्लिक आए रहिस हे, बहुत यूजर आए रहिस हे। कुछ कुछ भाई मन बोलत रहिस कि 10वीं 12वीं के पेपर हे, त ये ऐसे हो गए, वो हो गए, ऐसे करके। वो सबसे हट के हमन हा, हमर जगह भी ऐसे हे, गांव देहात से दूर हे, गांव से दूर हे। यहाँ पब्लिक के कोई आवाजाही नहीं हे, ना कोई आवास हे, ना कोई बस्ती हे। सबसे हट के हे, गार्डन हे, पार्क हे। हाँ, यहाँ कोई लाउड स्पीकर भी ज़्यादा नहीं बजे हे, जेमा कोई ला परेशानी हो। और यहाँ जहाँ तक मोर सवाल हे, छत्तीसगढ़ में मीटअप के इतिहास में सबसे बड़े मीटअप हमर रहिस हे, जहाँ सबसे ज़्यादा भीड़ भी हमर रहिस हे। बहुत बड़े गार्डन हे। धूप की वजह से थोड़ा परेशानी होइस हे भाई मन ला। अब मैं कई झन क्षमा भी चाहूँ कि कई झन ला मंच नहीं मिल पाइस, सम्मान नहीं पाएन, ओकर लिए तहे दिल से हमन हा क्षमा प्रार्थी हन। धन्यवाद। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। जय जय सतनाम। जय जय सतनाम। हमर सीजी नरेश, सीजी नरेश नेटवर्क चैनल ला सर्च मारो, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। बहुत अच्छा है। सब्सक्राइब करें। जय जय सतनाम। मोर नाम इंदर देवांगन है, मैं रायपुर जनता कॉलोनी गुढ़ियारी से हूँ और मैं भी एक छोटे से कलाकार हूँ। अभी छालीवुड फिल्म में नया एंट्री ज्वाइन करे हूँ। टिकटॉक में कब ज्वाइन करे? टिकटॉक में ये ज्वाइन करे हूँ 3 महीना पहले, 3-4 महीना हो गए। हाँ। तो कतेक मजा आथे टिकटॉक? टिकटॉक बनाए में बहुत मजा आथे। और आज मीटअप रहिस हे रायपुर, नया रायपुर कैसे लगिस आज के मीटअप? बहुत बेहतरीन लगिस, बहुत मजा आइस, बहुत कलाकार मन आए रहिस, सब टिकटॉक के कलाकार मन, फिल्म के भी कुछ कुछ कलाकार आए रहिस हे। बहुत अच्छा लगिस आज के मीटअप में। भाई, आप मन बताओ। जी, मोर नाम नरेंद्र गेंदले है। आज के जो टिकटॉक मीटअप है नया रायपुर में, वो बहुत ही अच्छा रहा। इसको कहा जाए तो होली से पहले होली मिलन समारोह कहा जा सकता है टिकटॉक यूज़र वालों को। हाँ। और इसमें काफ़ी अच्छा लगता है टिकटॉक बनाने में, क्योंकि लोगों का जो अपना टैलेंट रहता है वो उभर कर सामने आता है, जिसे दुनिया देखता है। बिल्कुल। और इसके लिए समय जैसे मिलता है वैसे ही तो बनाते हैं। मैं इतना कहूँगा, बहुत अच्छा लगा। लेकिन आजकल बहुत बहुत धन्यवाद दूंगा आज का जो कार्यक्रम संयोजक है बघवा ग्रुप नवा रायपुर का, बहुत बहुत तहे दिल से मैं हार्दिक आभार करता हूँ। मोर नाम प्रदीप खांडेकर है अउ रायपुर के मीटअप ना बहुत अच्छा है। तो घर में का कहिथे? हाँ, बोलथे, बेटा वीडियो वीडियो मत बनाया कर, पढ़े कर। हाँ, पढ़ाई में ध्यान देता हूँ। एला तो घर से आने भी नहीं देत रहिस हे, मैं बात करे हूँ चाचा ए भाई, बात करिस त आए हूँ। मोर जिम्मे है, तब भेजिस हे, तब भेजिस हे। हाँ। ठीक है, देख के भाई, टाइम टाइम में बनाबे, लेकिन पढ़ाई ज़्यादा ध्यान हाँ, हाँ, दोनों में ध्यान देता हूँ। ठीक।